सौम्या पोखरेल से मिलूंगी ना तो उसको पहले तो 2-4 खींच के मारूंगी, इसके बाद मैं उससे बात करूंगी मैं। खींच के मारने के बाद क्या बात कीजिएगा? वो तो फिर जब खींच के मार ही रहेंगे तो झगड़ा झगड़ा तो होबे करी ना। प्लीज खेसारी जी एक बार मुझे बुला लीजिए अपने पास में, खाली एक ही बार में मिलना चाहती हूँ खेसारी जी से। इसके बाद में अगर वो मेरे को नहीं काम देंगे, नहीं वो कुछ करेंगे तो मुझे कोई प्रॉब्लम नहीं है, बाकी एक बार मिलना चाहती हूँ। कहियो हमारो से मिल ले, खेसारी भतार से मिलबे अपना जवाना के जवानी चौका सब खेसारी यादव के पास आवत सब खेसारी भतार पसंद पड़े और कोनो भतार तो नहीं फोन ठीक बा ना भाई। लोग एक देखा लोग सौम्या पोखरेल के बहुत गाड़ी देती है, कहती है कि जहाँ मिली है वो जब बहुत मार मारो। तो सौम्या पोखरेल लिखते बाड़ी उतना तो ना सुंदर बाड़ी से है ना तो चेहरा पर लाइट साफ छुछुनरी से छुछुनर बाड़ी, गोबर के चोट बाड़ी ठीक बा ना भाई। लोग देखा लोग ई वीडियो में जौन जौना का मन करता एगो हिजा स्टिक हेजे छपा वाला देसो, एगो हेजे छपा वाला देसो, कभी हेजे छपा वाला हेजे छपा वाला ठीक बा। जुटाओ कुछ ना कुछ छपवा के चले देसो जाके फेमस हो गए खातिर कह देसो खेसारी लाल काम दिहन त ठीक बा, ना दिहन त ठीक बा। और सही सौम्या पोखरेल कइले रही तो सौम्या पोखरेल जाके स्टेज पर कह काम देबो तबो ठीक बा, ना देबो तबो ठीक बा। बाकी खेसारी लाल यादव ऐसा इंसान हो न कि खेसारी लाल यादव सबके काम दिलन, काम देके बाकी वो धोखेबाज निकल नेपाल वाली, बाकी इहो धोखेबाज निकल जाई। एक जनता खेसारी लाल के टीम से अलाउ ई सब नहीं के, खेसारी लाल यादव के टीम सब अलाउ बा। देखो खेसारी लाल यादव बदनाम हो चुके हैं लड़की के बीच में ठीक बा, लड़की के मतलब लड़की कब रखने का सकत कतनो तू टैटू बनवा के जा, चाहे तू ओकर मेहरारू बन के जा ना कुछ ना होई ठीक बा। काम धंधा कुछ ना मिली, लड़की लोग के साफ काम बंद हो गइल बा। काहे खेसारी लाल यादव बदनाम हो चुके बा लड़की के मैटर लेके। बहुत लोग कहेला कि खेसारी लाल यादव लड़की के सुतावेला पहले एक रात तब खेसारी लाल काम देवेला, ई बात ना रहे ठीक बा। एक के चलते लड़की लोग का काम देवल बंद कर ले ठीक बा। जितना लड़का बड़ा लोग लड़का लोग का काम मिलता एक डांसर में बैकग्राउंड में सगरे मिलता ठीक बा। आ जब मिले कही नू तहरा तो नीचे कॉन्टेक्ट नंबर लगवा हुई हमारा से भेंट करियो ठीक बा, हम तरह से मिल रहे लिखा तनु नीचे नंबर 62099614 हमारे को कॉल करियो चाहे व्हाट्सएप करियो, तरह से हम मिल हम आ जहाँ मिले कोई तहाँ से हमारा से काम लेबू आबो हम तरह काम देते नहीं निमन एकदम गाना में आई है ठीक बा। चलो लो भाई लोग हमारा नया ही चैनल बाटे तूफान न्यूज भोजपुरी, और जे भी भाई नया चैनल पर नया बा और फेसबुक पेज पर देखो तब वीडियो तो फेसबुक पेज के फॉलो कर दी, और नया यूट्यूब चैनल बाटे तूफान न्यूज भोजपुरी एक के चैनल के सब्सक्राइब कर दी, और वीडियो को सबसे ज़्यादा शेयर करिए लोग। बहुत मेहनत लागत है वीडियो बनाने में यार, बहुत क्या बताएं एडिट करने में बहुत समय लग जाता है। और वीडियो को शेयर करिए लोग, लिंक के शेयर करो, लाइक कर लो, कमेंट कर लो, अपन अपन विचार बताओ लो। तब तक के लिए फिर मिलता है नेक्स्ट वीडियो में। जय हो भोजपुरी समाज।